एकरा बता दो फ्रेश रह के। हम रे बाबा। अहाँके स्वामी के बंद करनी जेना कते दिन भेल? हे दुली, ई मरण आइ खोलकै या नहि, एकरा औंधी लागल छै। ठीक छै, हम कहै छी अहाँके ई साड़ी सफेद, एहि से रंगीन साड़ी आ उतार के सफेद साड़ी पिन्है पड़त आ जोर जबरदस्ती अहाँके करे पड़त। ठीक छै? आ सीत के सिंदूर जबरदस्ती अहाँके धुआ के कुश के कुशपुत्र में सात बंधन उकी से अहाँके अग्निदान करे पड़त। आगे माँ। हाँ, भाग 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 भाग। आइयो आ गई दिशाना लसोदा गई आगे याद याद गई लते। उठा उठा दे पटकल को। माय गे। की भेल, क्या काने छै एते? जैसा के चलत 12 बरस। की भेल तोरा से? गे पोपी में भरल जुआ जवानी शरीर के राखली। की भेल है, तू हमरा कहा नहीं। एगे यार, पोपी के मरर काल के। की कह के बोलो नहीं। एगे एगे या सामी के नाम से कुछ के कुछ पुत्र बना ललके। तू चुप नहीं, ने कुछ करे देबे। एगे देखी, द्वार पर पूरे पोपी के माँ बहन बाबू भैया आ जोर जबरदस्ती अग्नि दान कर क्या ना क्या बच्चा गे। तू चुप नहीं, करे नहीं। एगे क्या ना कराबई गे। तू चुप नहीं। आगे धारा मागे का तैते गे दुलारिया, मारा मारा गे गई जाना गे हई छई हई छई दुलारी गे, मारा गे मारा गई गई जाना। क्या नाम में बान्हबई सासु माँ पोपी में गे भई रजबा के बान्हबई, कोना बान्हबै गे पोपी के पूरन गरिए में हे हे। हे, तोरा कहै छै दुनू, तू नहि कानी। हम पूछै छियै मदर बाबा से, तू चुप रह, नहि कानी। हेलो। हे मदर जी। हाँ गे बड़की माय। तोरा की कहलियै रहे, तू की करलह? हे गे बड़की माय। हाँ बेटा। तोरा दुल्हन के हम कुछो न कहलियो। हे हो बेटा, केकरो घर बना दिए, केकरो कहब? हे गे बड़की माय, एगो बात कहियो? की कहब? जब तोरा तू दुल्हन के भेजली ना, हमें जो कहलियो ना, तोरा स्वामी के कते दिन करली बोन जना भेला, उठा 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 दे पटके रो बा। उठा उठा नहि पटकता। हमरा तो डर भए गेलो, ओते हम बैठल रहियो। ओतऽ तू की रह बैठल? तोरा कहले रह नहि कहै ले। तऽ की बता, तोरा कहलियो तऽ कहली कि घर में हमर पुतोह मालिक छै, एकरा नहि कहबै, नहि तोरा कहबै, केकरा कहबै जाके? तू जानै छौ बेटा, जकरा घर वाला के 12 बरस भए जेतै, ओकर की दशा होइ छै। हे गे बड़की माँ, दुल्हीन तकरी से बहुत काम लगा, कोनो बुखार वाला गोली छौ तऽ ओकरा खिला के सुता दे। ठीके छै बेटा, देखलो। हे गे बड़की माँ, उ बात तऽ हम तोरा कहै लए भूल गेलियो। देहे पटके रहो तऽ हम की देखबो ओकरा? ठीके छै बेटा, देख ले, हम भेज देबै दुल्हन के। अच्छा ठीक, हमरे तऽ देखेबी कि सब आदमी के हे गे। देखेबी? ननकी गे। हे गे, ई जे कहै छौ कोनो बोखार के गोली, एकरा बोखारे एगे लागल की है। करी? हे गे। एकरा पेट दर्द करै कहलियो छै। मारा बाबा के दुल्हन के देखा दही। ना, ना देखो। हे गे। ना, हम जाइ छियो। हे गे, तू किया ना करै छी? मरर के टका। और ये आप है चंदन टेंट हाउस मगिलबार, इन्होंने शानदार भगवान के दरबार में बड़े उदार दिल के साथ 51 रुपए नवाजे हैं पोहरिया टोल वाले को। ठीके छै, ननकी देखा दही मारा। अच्छा। और इनको भगवान की ओर से एक डीजे और पर है, टेंट में और वृद्धि हुई है, चंदन बाबू भी है हुए। ओए मास्टर। हाँ। हे। आगे दुल्हन के देखे ला टका भए गेलै। रुको ने। अच्छा, कह। माँ के दूध से मिठाई में छै, माँ के आंचल से, माँ के आंचल से बढ़ के राजा रहै छै, माँ के आंचल से बढ़ के राजा रहै छै। दूध से भर के माँ के आंचल से, माँ के आंचल से बढ़ के राजा रहै छै, माँ के आंचल माँ गे। हाँ बेटा। हमें अकेले देखबे कि 100 गोरा मिल के न देखबे हित भुवन समाज। हे हो। हाँ हाँ। तोरे जकाँ कन्हा सब नहीं छै। हे रे बाप रे रे बाप रे, हम कन्हा छियै गे। 1 2 3 कहियो। हने सुन, पहले हमरा देखा। हाँ। तब हे अशोक बाबू देखैया, तब हे मास्टर छौ ने ओ हमरा बाद में कहते तू देख लेलो, हम देखबे न करलियै। आ तब सबके देखा। ठीके छै बेटा, देख ले। ठीक एके छै, बेर में देखा। देख लेते सब। ओ शेरा बाबू तहु देख ले। गे बड़की माँ, हाँ, हाँ, हाँ। हाँ। तोहर तो पुतो लाग जो साक्षात लक्ष्मी रह गे। हने हने बोलो ने। हने या ने हे के बड़की माँ। हाँ। तोरा बेटा कते दिन जनक कनली वन भागलो, एते बढ़िया से राखली पुतोह के। हाँ बेटा। ऐसा हम बहुत प्रशंसा छु, बहुत खुश छु। और आइए आप हैं जगदीश बाबू यादव जी, जो कि स्थानीय निवासी हैं। इन्होंने शानदार भगवान के दरबार में 1 से 1 रुपए नवाजे हैं, जो कि जग करता भी है। इन्होंने शानदार भगवान के दरबार में 1 से 1 रुपए नवाजे हैं। नवाजने के लिए बहुत बहुत धन्यवाद। इनके घर में विद्या के भंडार होंगे, धन संपत्ति के अपार होंगे। जय हिंद, जय भारत। हो हो तानी बाबू ये ले बदान करके धर्म के खाता में नाम लिख के। तानी बाबू ये ले बदान करके धर्म के खाता में नाम लिख के। अब नाम लिख के अब दान करके। हे धर्म रज बाबा सुना, तनी ओकरो ये मन सपुराय दिया, तनी ओकरो ये मन सपुराय दिया, तनी ओकरो ये मन सपुराय दिया। हे, तानी बाबू ये ले अब दान करके धर्म के खाता में नाम लिख के। तानी बाबू ये ले अब दान करके धर्म के खाता में नाम लिख के। अब नाम लिख के अब दान करके। हे धर्म रज बाबा सुना, तनी हमर ये मन सपुरा दिया, तनी हमर ये मन सपुरा दिया, तनी हमर ये मन सपुरा दिया, तनी हमर ये मन सपुरा दिया। जे बड़की माँ कहरियो की जाने छी। हाँ बेटा बोलो ने। कहै छौ आप पुतोह के भेज दे, दुनू माय पुत एकदम बढ़िया से क्लियर भए के गप कए लेबै। ठीक छै बेटा। ठीक छै, भेज दे। माँ जी। हाँ दुल्हन बोलो। सामी के याद माँ जी। हाँ हाँ बोलो ने। छाती में हिलोर मारे। ठीक छै दुल्हन, तू जा आराम करी हो, हम करै छियै मत बाबा से बात। हाँ मगर जी। हे बड़की माँ। हाँ बेटा। कहरियो की जाने छी। बोलो ने। अच्छा बड़की माँ, ऐसे पहले हम तोरा बतेने रहियो ना। हाँ बेटा ठीके बटेल हो। तू तो परंपरा के जाने छी। बेटा हे हो। हाँ हाँ। अब थोड़ा टाइम दिए पड़ जेता बाबू। क्या दिन के बड़की माँ गे? बेटा हमर पुतहु बीमार भए गेलै बेटा। तोरा कहलियो दवा के गोली खिला के बुखार वाला। हाँ हाँ। बेटा हमरा 5 दिन के मोहलत दिए पड़ता। 5 दिन के? हाँ। पहले वो हे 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 छोड़ा के पूछे दे। ए मास्टर, ई कहे छौ की बड़की माँ जाने छी? हाँ। 5 दिन के टाइम देगा। हे तभी से देख रहल छियो। ए सही कहै छौ। चुप, तोरा के बीच में बोले छी। बड़की माँ सुन कहै छियो। हाँ बेटा। देखी बड़की माँ, तोर जे बेटा केंदली बन गेलो। हाँ बाबू। लौट के तो नहीं एलो। नहीं बेटा। कोनो था पता छौ? नहीं हो। फोन तो नहीं करे छौ? नहीं बाबू। तो 5 दिन के कोन टाइम मांगे छी? 12 बरस में अबे नहीं केलो आ 2-4 दिन आ 5 दिन में आबि जेतौ। हेने सुनो ना बेटा। हाँ। ए हो पुतौ के जे मरर जी कह दल हो ने। हाँ। पुतौ हमर बीमार भए गेलै बेटा। बीमार भए गेलो? हाँ। अच्छा। बेटा ओकरो से राजी खुशी कए लेबै बाबू। अच्छा 5 दिन के जे समय माने छै ओकरा माने भी। हाँ। अच्छा। तब तोरा हम कह देबो बेटा। एक बड़की माँ। हाँ, बोलो ने। तोर बात तो मान जेबो। हाँ। तोरा 5 दिन के चल टाइम दलियो, लेकिन 5 दिन के बाद जो तोर बेटा नहीं एतो तो हमरो बात मानबे कि नहीं? हाँ बेटा। जब मानबे तक जाने छी ना भोज लागे छे। ठीके छे बेटा तोरो बात रहतो। आ त क्या साँझ भोज दबी? क्या साँझ लेबो? 3 साँझ। ठीके छे बेटा लीह। आ पहलुक साँझ की दबी ओहो कह दैये भरल सभा में। तुरंत बोल। हाँ। हे हो बेटा। आगे। हे हो। हाँ। हमरा के जोड़ते चित्ते बेटा कोई गार्जियन छे घर में? खाली तू पैसा एटीएम से दे दिया हम ही जोड़ देबो। हे हो पहलुक साँझ बेटा। हाँ। भात दाल सब्जी दे देबो। अच्छा ई भेलो पहलुक साँझ। पहलुक दोसर साँझ। दोसर दोसर साँझ बेटा हे हो। हाँ। नहीं खैलो हो घूम घुमौआ दे देबो। घूम घुमौआ ककरा कहै छै गे? हे रे भैया। हाँ। बड़की बा के खाली बकैने जाइ छी। अगरा कहै छै घूम घुमौआ हे गे। अरे सुन। ई बता। तू टेर टेर भए के किया बोलै छी? सीधा बोलही हे ने ने गे। सुनो ने। हे गे घूम घुमौआ की होइ छै गे? गाम गाम खाइ छौ। हे गे, हे गे। रुक रुक रुक। अलावा जे घूमबै छै गा। हाँ, हाँ। ओ जिलबी पूरी गा, जिलबी। हाँ, बेटा। अच्छा अच्छा। हे गे बड़की माँ। आ ये ना कह देती डायरेक्ट हम जिलबी के भोज करबो त। तेसर साँझ, तेसर अच्छा साँझ। हे गे बड़की माँ। ई 2 साँझ भए गेलो। तेसर साँझ। तेसर साँझ बेटा। हाँ। गोले गोल उजरे उजरे कारे कारे। ए गे गोले गोल त अंगूरो होइ छै। आय? हे ना सुन, हे ना सुन। ई तोहर छौ ने। भटर भटर राते से करे छौ। अच्छा हे गे बड़की माँ। टपर टपर करै छै। बोलो ने हो। आ गोले गोल उजरे उजरे। हाँ। करिए करिए। हाँ। ओ कच्चा पका गए। हाँ हो। ओहो। अच्छा ई तेसर साँझ। हे गे बड़की माँ। हाँ बेटा। हे गे बड़की माँ हमरो बात मान ले। 3 साँझ भोज करबी। हाँ। जय दिना पहलुक साँझ के जे पापा दाल भात तरकारी करिया। हाँ। तो पापड़ तभी ना। हाँ, देबै। एक बार की मैं पापड़ करने तोड़िया सोसे सोसे रह दिया। आए गांव के जो सब तक है तो न मोर महिला पुरुष सब। हाँ। कहते बाप रे बाबा मोर सोहरिया वाली बड़का बढ़िया भोज के लोग। ये ले आ हो। हाँ। ऐसो से हरपुर कला के नेत दी हो। ठीक है जो पूरा पंचायत ने देबो। हाँ बेटा। एगे बगले में आलोक बाबू मुखिया जी छे ओकरो कह देबो। एगो तोरा हाँ आते बेटा कह दी हो। बा आलोक बाबू ये कहते बा सोहरिया वाली बड़की में बड़ मजबूत छे भोज कते बढ़िया कते कते रहे छै। ठीक है बेटा। ठीक है जे कर दिया। आ, ठीक है जे तू चल जो ना। ठीक है। हाँ। Hello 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 जी हेलो हेलो हेलो।